कंदकोट सिविल अस्पताल जी रिहायशी क्वार्टरनि जी छत अचानक किरी पई। 1972 खां कायम रिहायशी क्वार्टरनि जी मरम्मत न कराइण सबबि ही वाक़ियो पेश आयो। सेहत खाते समेत तमाम मुतलका ऑफिसरनि खे शिकायतूं ॾिनियूं मगर को बि अज़ालो न थियो। पैरामेडिकल स्टाफ कश्मीर जे चेयरमैन मोहम्मद नवाज़ समेजो जी मीडिया सां ॻाल्हि ॿोल। क्वार्टरनि जी मरम्मत न थियण सबबि काफ़ी दफ़ा नुक़सान पिणु थी चुको आहे। अस्पताल जी रिहायशी कॉलोनी तमाम बुनियादी सहूलियतुनि खां पिणु महरूम आहे। बार बार डिप्टी कमिश्नर कश्मीर खे कॉलोनी जी मरम्मत लाइ दरख़्वास्तूं ॾिनियूं मगर को बि अमल दरामद न थियो। पैरामेडिकल स्टाफ जे चेयरमैन जो वधीक चवण हो त मरम्मत लाइ आयल बजट खे हड़प कयो वञे थो। महकमा वर्क्स एंड सर्विस जी लापरवाही ऐं गफ़लत सबबि केॾी महिल बि को बि वॾो वाक़ियो पेश अची सघे थो। हिन वधीक ॿुधायो त क्वार्टरनि जी मरम्मत लाइ मुलाज़िमनि जे पघारनि मां हर महीने कटौती पिणु कई वञे थी। ख़बर अवां सां शेयर कयूं पिया कंदकोट में कंदकोट सिविल अस्पताल जे रिहायशी क्वार्टरनि जी छित अचानक किरी पई। ताहम कंहिं बि जानी नुक़सान जी का बि इतला नाहे मिली। रिपोर्टर मीरसन मरी सां गॾु अली जाफ़री सोलंकी, HRJDO न्यूज़, हैदराबाद।